कि भोजपुरी एगो अइसन बोली ह जे दुनिया के सब चीज के वर्णन है भोजपुरी में मिलेला। जी। आई देखी आजकल बड़ा शोर भइल बा धुरंधर के। अच्छा। तो हमार भोजपुरी के मूल्यांकन के लिए बा देखल जाओ। हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह शिवानी कि डगर आपन बनावेला उहे धुरंधर ह। डगर आपन बनावेला उहे धुरंधर ह। जगावे लाज जंजन के उहे धुरंधर ह। वाह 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 वाह। कोरोना काल में आपन दवाई जे बना लीहल, कोरोना काल में आपन दवाई जे बना लीहल, गइल बा चांद पर ले देख ली उहे धुरंधर ह। वाह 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 वाह। गइल बा चांद पर ले देख ली उहे धुरंधर ह। आई अगला मुक्तक बा, मत लगाई आग आगे आग बा, युद्ध हो रहल बा। जी। शांति से हमार देश बा, लेकिन कुछ लोग उद्वेगता। ओइसन लोग खातिर मुक्तक हम पढ़े जा रहल बनी कि मत लगाई आग आगे आग बा, मत लगाई आग आगे आग बा, हंस के झपटी बुझाता काग बा। वाह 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 वाह। बच बचाली धाह से अफवाह के, बच बचाली धाह से अफवाह के, जियल जाता शिवानी चैन से ही भागबा। वाह वाह वाह। जियल जाता शिवानी चैन से ही भागबा, मत लगाई आगे आगे आग बा। सजग रहे के बा, अफवाह फैलावे वाला से दूर रहे के बा। जी जी। ये भोजपुरी हमार संदेश दे। आई हमरा बुझाता ई संकट हरदम रही ना, तनी धैर्य रखही के पड़ी। हाँ हाँ। ग्रह कटी उग्र हो जाई ग्रहण से, ग्रह कटी उग्र हो जाई ग्रहण से, बचे के बा खाली अफवाह के व्यापारी हरहन से। वाह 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 वाह। जौन हरहा व्यापारी बड़े अफवाह फैलावे वाला ओही लोग से बचे के बा। बचे के बा खाली अफवाह के व्यापारी हरहन से, लुगा लूटो तरह से घूम के देखी पंवरियन के। ऐसे तो पंवरिया लोग मंगल गावेला, लेकिन ओहू से बाउर बड़े से। हाँ, लुगा लूटो तरह से घूम के देखी पंवरियन के, एक ही रास बाड़े सो जगावल सब ग्रहण के, ग्रह कटी उग्र हो जाई ग्रहण से। वाह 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 वाह। ग्रह कटी बहुत खूब उग्र हो जाई ग्रहण से। आई हमार भोजपुरी जब सब कुछ अपना अंदर समाहित करेली तो चैत महीना के कैसे ही छोड़ दे। चैत में चीत फरियाला, चैत में चीत फरियाला, केहू चित से उतर जाला। वाह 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 वाह। चैत में चीत फरियाला, केहू चित से उतर जाला, जेगा दरियाओ बढ़ जाला, जेगा दरियाओ बढ़ जाला, केहू चीतों पर चढ़ जाला। वाह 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 वाह। अली को पल कली के पाके अलबधवान बन जाला, अली को पल कली के पाके अलबधवान बन जाला, रहेला मन 44, रहेला मन 44, चैती चाल चल जाला। वाह वाह वाह। चैत में चीत फरियाला, केहू चित से उतर जाला, चैत में चीत फरियाला, केहू चित से उतर। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। आई एगो हमार पड़ोसी पाकिस्तान बा। जी। भले घरे लोग नइखे खात नइखे पियत, महंगाई तरकुल पर ले चढ़ल बा, लेकिन ओकर चिंता कुछ अलगे बा। आई देखी घर में आटा आलू बयाइल कि ना,
घर में आटा आया लू बयाई कि ना वाह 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 घर लइका सयान केहू खाई कि ना एकरा फिकिरे जे फेकरत फेकरत रहो एकरा फिकिरे जे फेकरत फेकरत रहो ऊ बाप मातल मिसाइल छोड़ाई वाह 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 बहुत खूब बहुत ऊ बाप खूब मातल मिसाइल छोड़ाई कि ना घर में आटा आलो बयाई कि ना घर में आटा आलू बाई कि ना घर लइका सयान केहू खाई कि ना भले केतनो महंगाई बढ़ जाओ लेकिन ओकरा इहे बा जे मिसाइल छोड़ जी मिसाइल छोड़ बहुत बहुत धन्यवाद अपना श्रोता सबके भोजपुरी के सम्मान बढ़ाई सब्सक्राइब करी आगे बढ़ाई जय हिंद जय भोजपुरी जय बिहार।